ये छठी माई के घाटे सवेरे घाटे अभी ये भगवान के औरक देवे के पहले कथा कहल जाला। कथा कह के सुन के औरक देवल जाला तो बहुत पॉइंट होला। छोटी चाक है न तो का भइल जे उ लौना बीने गइली जंगल में। तो लौना बीने गइली तो का भइल जे कुकस के आंधी आयल। सुनलू आंधी आयल तो का भइल जे उनकर हेती पहले के लोग हेती पहनत रख माने तरह फटकारा माने छिखानी लपेट ली आ डाणी में घुस लड़कियों पढ़िया सब। तो का भइल जे उनकर बटखार देह में के जौन मोची पहनले रहे लड़की तो उधिया तो लगा रोए बिलिख बिलिख जे कहली जे अब लौना बिने वहीं नहीं जौन मानी आयल अब तो खिड़की उधिया गए अब पथी पहन के गाँव में जाए तो लाजे रुए लगल। कहली ये छठ निचकाइल बा 10 दिन बा हे छठी मैया हमार खिड़किया मिल जाई नु तो का होई जे हम पहले माने जमान होता नहीं शादी होई तो पहले हम छठ वही साले उठाए। तो का भल जे उनकरा अब ताकत लिया रोत रही चारू ओरी तो का भल जे एगो झाड़ी में लौक वो खेड़ू की तो हंसते हंसते लड़किया पहन लेलो। कहल हे छठी माई गोड़ लगतानी अपने बार मनोकामना पूरा देनी हम छठ कर में शादी में तो कह लेलो। अब तभी 10 वर्ष के रहले रहे तो मान ले मैंने सोरे में सज्ञान हो गई तो बाद में तारी शादी कर दिल। शादी कर दिलक ससुरार गई तो फिर छठ आयल तो कहल ये छठी मैया अब तो शादी भइल बा हन तो मान लीजिए एगो बेटा हो जाए तो छठ कर तो का भल जे अब ये साल शादी भल अंदर छठ में बेटा हो गए तो कहली फिर गोल लगली ये छठी मैया एक एगो बेटा भइल बा एगो और हो जाएगी। तो फिर एगो और बेटा को दूसरा अब कहता हो तो 3 छठ बीत गए। एक छठ में शादी भय एगो छठ में फिर लड़का भल बेटा फिर दूसरा का छठ में एगो बेटा 2 बेटा हो गए। तो कहलिए छठी मैया हम सोचा था नहीं जे एगो और बेटा हो जाए तो एगो और बेटा हो कहते कहते 5 बेटा उनका हो गए। अब बच बुझ लो जे 5 बेटा भल तो 5-6 वर्ष निकल गए। तो अब तले बड़का बेटा इतने बड़का होता करते करते छोट बड़ करते करते उनका भले से लेकर सब जाना। तो पहले छोटा में शादी होता रखो बाल बच्चा के 12 वर्ष के लड़की के 10 वर्ष के लड़की के 12 वर्ष के शादी कर दी तो लेकर 12-13 वर्ष के हो गए। तब मालिक से कहली सुनता नहीं हम कौन बउए के बियाह कर दी तो कहलें तो ठीक बा तारा मन बता कह दी तो बउआ का बियाह कर दी। अब बियाह कर दिली तो छोटी माई कहली देखो कैसन बियाह जे छठ फूसलौनी या खिड़की उधियौनी जी इतना कहलक। अब बियाह हो 5 गो लड़का हो बेटा के बियाह कर लेकिन छठ ना किए कहल। अब छका कहली जे बेटा के शादी कर गावना रख ली गावना रखली तो 1 साल पर फिर गावना बारात गए आ लड़की आवत रहे तो लड़की पतो अली तो का भल जे दूर बियाह भई रहे जैसे तार पटना चाहे मुजफ्फरपुर बियाह हो गए एंग दूर में बियाह भए तो बरतिया आयल तो ठहरल कहीं रास्ता में भूख प्यास लागल बा थोड़े के नाश्ता कर ली सन तो का भल नाश्ता पानी चलल पियलक लोग खैलक लोग आ खैलक लोग का भल लड़की छठी मैया कहली रे तो ना करी छोट करबे ना करी जरा कुछ देखावे के पड़ी का करी जौन बरतिया रहल सब बैठल रहल सब गाछ के छाँ तो उनका आँख से ओझल कर दी पतोहिया कुछ ना लोग पतोहिया देख 2 घंटा बीत गल नाश्ता कई कोई आगा पाछा नहीं आवत तो बहर के डोलिया में झोंकल जे सास ससुर पूरा भरल सभा बारात में आई रह का हो गए कुछ ना लौक सुन सन्नाटा लौक। तो लगली बिला पकड़ रोए कि हे छठी मैया अब देखे ला जाओ जे हमार का बेल शादी भल सब सास ससुर सब ससुर भसुर देवर सब लोग आई रह मालिक का हो गए। अब हम ना नैहरे के रहनी आ ना ससुरे के रहनी बीच पेड़ा में बानी का होई तो का भले अब वही से कहली बिला पकड़ रोए लगली तो का बोले छठी मैया अली कहली ए बेटी बूढ़ के रूप दे काहे रो तारू बेटी तो देखो ना जम्मा जी जे बारात का बजे आवत रख गमना करा के आवत रहनी आ ससुरार के लोग पूरा रख समाज एगो लोग नाश्ता करे गए कुछो नहीं खेल हम डोली में बैठल मैंने का कौआ नहीं खेल कैसे ना नैहर के रही ना ससुरा के बीच पेड़ा में रही तो हम का हुई हमार कहलिए बेटी जौन रो सुन ना एगो बात कहतानी तार साथ छोटी चुको रहली नी तो का भले गरी लावना बीनत रहे। अब का भले लावना बीने गईली जंगल में आनी आए खिड़की पहनले रही तो बटखारा साड़ी के टूट
कुधिया गई उनका डाँड में से उलंगासने हो गई। तो कहली जे हे छठी मैया हमार खेवकी मिल जाए जब छठ कर। बस उनकर आँख से लौ उगल जो होते झोली में बा का कहली ले लेली पेन ले ली आ कहली छठ करे घरे गई तो मन बदल गल कि शादी हुई तो करे शादी हो गए। तो का बोल जे 1 साल अब बीत गल गाना रखा गए। तो फिर गौने बियाहे गई ससुरा। तो कहलिए छठी मैया एगो बेटा हो जाओ। तो एगो बेटा भल 2 गो भल करते करते 5 बेटा मांग ली 5 बेटा दे देनी आ तबो ना छठ कैली। आ करते करते लड़का 2 बार 3 बार छोट जेठ रहा सन बड़ बेटा का जवान हो गए। तो देखो शादी कर ली अब तू अब तक पतो आ आज तक ना कैली। तो हम इहे बात कहनी हाँ जे तार सास ससुर सब लोग दे ससुर भसुर सब लोग बरतिया हो देवा झाँक का भाई जो हम ओझल कह देनी हाँ तार सी बतिया कहेला जे तू कही पहले जब उस ससुराल में कोहबर होई आ सासे मुँह देखे आवेली। तो सास मुँह देखे वहीं हो तो बोल दियो जे भाग छठ फुसलौनी या खिड़की उधियौनी भाग। तो अपने का होई जे खिसिया के जइए तो मालिक के लगे जई हन। तो ई कथवा का करी तू सुना दिया ससुर के बोला के। जब वो कहिए ससुर रही तार से पूछे जे काहे के कहले है तना सास के तो कहिए आ कौन तो ध्यान होली छठी माई आ बड़ा सब का आके माने डोली कहाँ उठौलक चलली ससुरा वाली तो मान ली कोबर उतरलक लोग कोबर ओबर भल सब चीज भल। सास खुशी से गली मुँह देखे गहना लेके गली मुँह देखे। तो का पतो बोलली जे भाग छठ फुसलौनी या खिड़की उधियौनी भाग तू हमार का मुँह देख। तो अब तो छमक गईली आ छमक के गईली मालिक के लगे कहली जे देख तानी नया पतो है बिया मुँह देखे गई दी कौन वचन बोलक तो जाकर पूछी। तो ससुर जी अलन कहल ए बहू का सास मुँह देखली का वचन बोलली है। तब कहली जे पूछी ना जे कुआँ रही तो का छठी माई के भखली आ आज तक ना छठ कैली। तो काथो कह के फिर सुनौली जे ऊ है क्योंकि के भुला गए आ का भल छठी माई के भखली जे हम का करे छठ करे आगा साल घरे वाली मन बदल गए। तो कहली शादी हुई तो शादी हो गए इनका शादी हो गल गावना हो गए। कहली जे छठ करे फिर कहली एगो बेटा छठी माई दिए। तो एगो बेटा का तो 5 गो भैल अब बेटा जवान हो शादी कर ले हम पतो हो चले अभी करे के नाम लिखिले। वही से हम कहनी है जे छठ फुसलौनी या खिड़की उधियौनी भाग हमार मुँह जन देख। तो ससुर कहल है कथा बा जे तू एंगा छठ भखलू तो काहे कैले रही हो जे वही से एंगा छठी मैया अली आ दर्शन देखौली आ कहली आज तक तू छठ ना कर छठ करे चाहता जो भाड़ा भाग देलू छठी माई तक कैलू काहे ना। तो वही से छठी माई के घाटे सवेरे घाटे अभी भगवान के अर्घ देवे के पहले कथा कहल जाला कथा कह के सुन के अर्घ देवल जाला। तो बहुत पॉइंट होला ये बहुत ही पॉइंट होला कथा सुन के रहुआ लोगन आ तब अर्घ दे अर्घ देवे के पहले घाट पर कथा कह ले आ तो सुन ले तो अर्घ देवे जाए।